हुजूर आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए जेको मुझे मथों 10 भेरा दुरूद शरीफ पढ़ंदो, जेको मुझे मथों 1 भेरो दुरूद शरीफ पढ़ंदो, उन्हीं जे मथों अल्लाह साईं 10 दफ़ा रहमत हो। ये हदीस शरीफ में आहे जेको मुझे मथां 100 भेरा या 1000 भेरा भी रवायत में आए दरूद शरीफ मोकलींदो ऐं पढ़ंदो, तेसिताईं मौत न ईंदो, मरण खां अॻु में पंहिंजी जाइ जन्नत में ॾिसंदो। पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे तो जो को मुझे मथों 50 भेरा दुरूद शरीफ पढ़ंदो, रोज़ानो उन्हीं में नागो न कंदो, तो क़यामत ॾाढ़े मां उन्हीं सां मुसाफ़िरो फरमाईंदो। हे इनाम, हे इकराम, हे मेहरबानियूं, हे नवाज़िशूं, हे नेमतूं हिन उम्मत जे लाइ अल्लाह सुब्हानहु व तआला पंहिंजे महबूब जे सदके अता फरमाए। पाण करीमन फरमायो आहे जेको जुमे जे ॾींहुं 80 भेरा मुझे दुरूद शरीफ पढ़ंदो, उन्हनि जे गुनाहनि जो 1 ज़रो भी न बचंदो। सब मुझा सोना अल्लाह साईं तव्हां असां सभिनी जी निस्बत सोने सरदार सां दाइम जेतिरो दुरूद शरीफ पढ़बो ओतिरो सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी निस्बत वधंदी, ताल्लुक वेझो थींदो, ताल्लुक मज़बूत थींदो। ऐं हे जेको पंध आहे, मुफ़ासिलो आहे सरकार ऐं असांजे विच में, इहो घटिबो वेंदो। जेतिरो हिन में महवियत ईंदी, जेतिरो हिन में दुरूद शरीफ में तवज्जो ईंदो, जेतिरो दुरूद शरीफ पाकाई सां पढ़ंदो, तवज्जो सां पढ़ंदो, लज़्ज़त सां पढ़ंदो, मोहब्बत सां पढ़ंदो, ओतिरो हिन जो रूहानियत वधंदी, दिल जो नूर वधंदो। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ियारत फैज़ बिशारत खां हे पाण करीम हुनखे ज़ियारत फैज़ बिशारत अता दुरूद शरीफ पढ़ूं था, खुश नसीब पढ़ूं था कि अल्लाह से वधीक तौफ़ीक़ अता फरमाए। उन्हीं में तक़वा की ज़रूरत है, ख्याल की ज़रूरत है, तवज्जो की ज़रूरत है, सोच की ज़रूरत है, मोहब्बत की ज़रूरत है। इंशाअल्लाह ताला सरकार करीमन वायदो फरमायो मुझे जेकॾहिं मुझो उम्मती तवज्जो सां ख्याल सां दुरूद शरीफ पढ़ंदो, उन्हीं ते इतनी त मेहरबानी थींदी जो उन्हीं दुरूद शरीफ जो सवाब मलाइकत लिखी न सघंदा तकलीफ़। करीमन फरमाया त जेकॾहिं मुंहिंजे मथों मां पंहिंजे रब करीम खां वाइदो वरितो आहे पंहिंजे उम्मत जे ख़ातिर, छो त पाण रऊफ़ रहीम आहे, पाण करीम आहे। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ अल्लाह साईं फरमायो आहे त अहिड़ो त महबूब मां ॾिनो थमांव, अहिड़ो त मां तव्हांजे सुहिणो रसूल करीम सचो मोकिलियो अथमि, जो हरीसुन अलैकुम तव्हांजे मथों वो हिर्स रखंदड़ आहे, ख़्वाहिश रखंदड़ आहे, सद रखंदड़ आहे त मुंहिंजो हिकिड़ो बि उम्मती दोज़ख में न वञे। हर वक्त, हर घड़ी, हर सेकंड, हर मिनट, हर कलाक, हर रात, हर ॾींहुं, हर महीनो, हर साल
लेकिन मुझे महबूब के गणती आदत तमाम उम्मत की गणती सरकार था फरमाए तो मां पंजे अल्लाह साईं को वायदो वरतो आ तो मुझी उम्मत जे मथो रहम कयो वञे माफ़ी ॾिनी वञे जहन्नम खां उन्हनि खे बचाइणो त मां पंजे रब खां वायदो वरतो आहे त लेकिन मुंहिंजो उम्मती बिना तवज्जह जे बिना ख्याल जे भुर्द में भी मुझे दुरूद पढ़े तो मुझा मौलात जो कबूल कजाए उन्हीं पे रहम कजाए उन्हीं जो दुरूद कबूल कजाए उन्हीं जो दुरूद को मुझे पढ़ो थे को जाया न कर तो ये बात असां ध्यान सां सरकार को आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हाज़िर नाज़िर समझी पाकाई जान जिस्म नहीं बदन नहीं कल्ब जी सां मुतवज्जह थी मदीने शरीफ गुंबद ख़ज़रा महबूब के सामू हाज़िर नाज़िर समझी दुरूद शरीफ पढ़ो तेरी रग रग ठरी पवे नूर नूर सां भरजी ये जेके मुफ़ासिलो वेठो आ जेको विच में खाल जेको वेठो आ सो असां जे बेद में वेठो आ बेख्याली वेठो आ तवज्जह न करण जे करे वेठो आ पाकाई नथा कयूं उन्हीं वेठो आ मुंहिंजा सुहिणा खाइण असांजा शुभात आहिनि पीअण असांजो शुभात आहे अखियूं असां अमानत सां नथा खणूं अखियूं सही धार जसां बसे पेने खे एॾे कीन निहार अथे रामल रिसां हे जेको ज़ियारत नथी थिए सो असांजे तवज्जह नाहे असांजो ख़्याल मुजतमअ नाहे असांजो हिकु नुक़्ते जे ख़्याल नाहे असांजा हवास पाक नाहे कननि जा हवास अखियुनि जा हवास ज़बान जे चखण जा हवास अदन जा मुंहिंजा सुहिणा जॾहिं उन्हनि सभिनी खां पाकाई हासिल थींदी तॾहिं मुंहिंजी सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ियारत नसीब महबूब जो ॾिसण को सवलो आहे महबूब जो दीदार को आसान कुर्बदारी जी कुर्बन वारे जो कुर्बा जेको पाण को अची भाकुर का हिकु दुरूद बिना तवज्जह वारो बि क़बूल को कराए हिकु सरकार जी इनायत नवाज़शा दुरूद पढ़ उर्स जो कमु आहे कंहिं बुज़ुर्ग जो कमु नाहे भाड़ी जो कमु नाहे ज़ानी जो कमु नाहे शराबी जो कमु नाहे हराम खाइण जो कमु नाहे अखियुनि ते चोर बिले वांगुरु पराइनि माण्हुनि खे तकण वारनि जी हिते जाइ नाहे महबूब उन्हीं खे मिलंदो जो अखियुनि ऐं कननि जा आवाज़ जाॻूं ताॻूं बंदि करे अॻे ॾिसे त मदीने वारे साईं मां की कान्हे सब खाए पाके साईं जी हुई त नैन जहिड़ी है पर शफ़क़त खणी खड़ी खड़ी कई जन वेहण नगनुस पे वट में थियस सलामी से जाम तमाची जे मां नाम नवाज़ी आहियां मूंखे नवाज़ियो आहे त मिठे मोहम्मद जे नाले ये नवाज़िश जेके असां कयूं जाम तमाची के जामन जो जाम सरदारन जो सरदार मदीने वारो साईं को शन चुनन ते नजर पई तो उन्हनि खे वरी बणाए छॾियो कुतनि ते नजर पई साईं जे गुलामनि की साईं जी निगाह कराए छाए साईं जे दर्जा जेके गुलाम आहिनि कुतनि खे घूरे ॾिठो कुतनि खे वरी बणाए सरकार जी नजर समझे तो कंहिंजी खुद खुदा जी नजर मुंहिंजा सुहिणा जाम तमाची जे ऐं नाम नवाज़ी आहियां उन्हीं सुहिणे नबी ते जेको दुरूद पढ़ंदो न हिनखे खाइण जी गणती न धन जी गणती न कंहिं वहिंवार जी गणती हिन जी पूरी कंदो त मदीने वारो साईं पूरी करे ॿिया नफ़्सा नफ़्सी पूरी कान्हे
न फसलन में पूरिया, न बागन में पूरिया, न बदलन में पूरिया, न कारण वठन में पूरिया, न दुकान में पूरिया, न वहवार में पूरिया। जिनके जाने ऐसे तक रह पैठी भरे जब दान अल्लाह साहे, जब दान मदीने की साइंस है, वे हर वक्त फिर बार से करार सुकून में। परेशान खलत दिसंदी के ईमान के खाता होकर के दिल के खाता होकर के पुलिस के खाता होकर के महंगाई के खाता होकर के घर की परेशानी के खाता होकर जिनकी निस्बत दिल वाली तार मदीने वाली साइंस लगे आए। घर में भी सुकून, मस्जिद में भी सुकून, बाजार में भी बाहर बोलीदा भले आसमान टूटी पड़े, भले हर शय महान थी वने इनके मदीने वारो खाराइनो रखो पानी की पूरी थी इनकी खुद तो मोरा पूरी करो। तार तो बैठा तार जीव बैठा सही वजन राजी करण पुलिस के राजी करण में वठा में लगा काम करते हैं सही महंगाई वधी गई सके एक मरान के लोगायो के रूबी हिकराम के सही दुनिया रंग सां भरती वने जंहिंखे माल खाराई तो सुठो दुख खाई तो खाइण जी गणती खाराइण वारो खा गणती करे खाइण वारो तू वेठो जो मान लो नबी तो सिद्धो कर सब अल्लाह से कहा खैर करे रब्बुल आलमीन। दुनिया मकसद ना है, दुनिया धूरा, दुनिया मिट्टिया, दुनिया के कुत्ता मोटा दानी महबत वालों की उधर तो मदीने शरीफ दुनिया के मरने वाला खड़ा, दुनिया के रहने वाला सोना, हजे के रहने वाला कुत्ता खुदा है, दुनिया के रहने वाला भले ये मुंडा के बेहा खाएंगे इसके तंजी थाली भरे यार इसके बेहा खाएंगे ये संजी थाली भरे यार इसके रिक्ते के जन खाते हैं कौन निस्बत जी कमी थी वही आता नहीं रंगूटा अनंदाम जिनको होवे सब मेरे पेट के होवे कहते दे भई अरे तू हर दौलत हर के कर के क़यामत तक छोटे काम हे जो छटाई का वंत चश्मे फाई पर एक चश्मा फुटदा वने सुभान अल्लाह अल्लाह से कहा सा सभी के शर सही सही आमीन था होंदो तो बटे वाली मेरा होंदा न कर गरीब के न कराए ॾिसंदो गरीब मिस्कीन हूंदा उहे ईद मेरा नबियूं कंदा यारियूं कंदा ख़ैरातूं कंदा मिस्कीन पंहिंजे मनहल में रिढ़ियूं बिछाए मदीने वारी साईं खे महिमान बणाई वेठा अहिड़ा वॾे रुचि में ख़ुशि ज़मींदार पंहिंजी ज़मींदारी में ख़ुशि पंहिंजे राज भाग सां ख़ुशि गरीब मदीने वारे साईं सां ख़ुशि हाँ मुझे सोना रब्बुल आलमीन असां तव्हां खे सही संत अता फरमाए आया सी खैर जो को दुआ घुरी वॾी फ़क़ीर ईंदा रहंदा अल्लाह तव्हां खे बि नज़र आमीन ज़िंदगी ते भरोसो न आहे आख़िरत जो अमल कयूं पंहिंजे साईं सां अॼु पंहिंजा सचा थियूं दिलनि जो ताल्लुक़ पंहिंजे यार सां ॻंढियूं ऐं मज़बूत कयूं निस्बत के मजबूत कयूं इंशाअल्लाह ताला हे रहन जो माप नाहे हे हिते सबको मुसाफिरा पंज जहारा वक्त दुखियो सिखो दुखो खाई कुछ बीमारन तकलीफन में वक्त गुजारे सबके के कब्र में अंदर हलणो आ अॻिते सफ़र वॾो कयो आ पुरसरात ते चढ़णो आ
जेके पंहिंजे अमलनि जो जवाब ॾियणो आहे अल्लाह साईं करे छॾ हितां साफ़ थी हलूं कॾहिं मरूं कॾहिं कलमूं भरींदा वञूं अखियुनि में नूर हुजे चेहरे ते नूर हुजे अत्मीनान बिल क़ल्ब हुजे माण्हू उन पोयनि जी असांखे को फिक्र हुजे न को उन्हनि जी ग़लती हुजे छा हुजे निकिरे वञी मदीने वारे साईं जे क़दमनि ते वञी सजदो कयो हिकु किस्म सां भागनि सां बगलनि सां ज़ालुनि सां मायुनि सां छोरनि सां छोकिरियुनि सां हे दिलि अटकी पई आहे त मरण खां बाद रूह छिकियो छिकियो हेॾे दुनिया में अची थाबा खाई आशिक़ जो रूह कीअं उॾंदो त सॼी सुहिणे नबीअ ते अबदी हयाती हकीकी ज़िंदगी दाइमी ऐश अशरत उते उतों जा आखिरत जा मज़ा पर वधी मदन मां मज़ो लज़तन मां लज़त पंहिंजे महबूब जो दीवान इश्क जो मज़ो चखे उन्हीं खे कीअं चवंदा आहिनि जा उड़ न खा अब सॼो ॾींहुं माण्हू गुड़ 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 कंदो वञे बाद मीठो थी ॾिस चक हणी ॾिस इश्क जो मज़ो चखो ई कोन्हे न इश्क जो मज़ो चख त पोइ ख़बर पवे त महबूब जो दीदार छा अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे आबाद रखे दुआ पढ़ंदा हाणे रवाना थींदासीं पंहिंजे निस्बत खे वधायूं पंहिंजे मोहबत खे वधायूं दीन दुनिया ॿई साईं सुहिणा फरमाए वो दुनिया हो पासा ॿई खुलियल आहिनि हिकु नेकी वारो पासो ॿियो बदी वारो पासो ॿियो बुराई वारो पासो हो रस्तो बि खुलियल आहे हे रस्तो बि खुलियल आहे ॾिसो कहिड़ो मर्द मुजाहिद आहे जेको महबूबनि वारे रस्ते ताल खे हो कोई हो मैदान जेके भॼाइनि या भॼायो मुंहिंजा बापा भॼायो केतिरो हलो सभु हलो अॻे बि हलिया आहिनि घणा तव्हांजा बि नाला ॾाढा रोशन थींदा जॾहिं ज़मानूं कयूं जॾहिं छोरनि सां बदख़ैरी कयूं जॾहिं हिन दुनिया सां दिलि लॻाई जेके दुनिया खां ॼमिया दुनिया जे लाइ हुआ उनजो हशर फिरौन जे रूप सां जेके साईं जे ख़ातिर हिते रहिया साईं सां मोहबत कयूं दुनिया में जब गुज़र चार पर वक्त गुज़रे निजान निकले तो जिद छुटे दुनिया इंतजार में लगा ईमान की सलामती जे लाइ अछाड़ी मरण जे वक्त कर्मो नसीब थे तो अलाए कोन थे तो अलाए महबूब सां निस्बत असांजी रहते अलाए नथी रहते अलाए ओॾो बात के राती याद है कोन का ये इंतजार में रोईंदा रहिया ओसीरा अजा रहिया पंहिंजे मालिक में उमेद रखंदा विया मरण जी महल उन्हनि जी सेवा जी मदीने वारो शन पाण तूं तोख रखी तूं ख़ुदा कि व्याजन खे लॻा पिया आहिनि कि रुश्वत खे लॻा पिया आहिनि कि हराम खोरी खे लॻा पिया आहिनि काइदनि खे वठण खे हया शर्म कोन्हे नाले जा मुस्लमान पढ़िया था वठनि अल्लाह जो ख़ौफ़ कोन्हे मदीने वारे साईं खे हया हुजेगी तुंहिंजी का परवाही कान्हे तुंहिंजे लाइ वॾा वॾा किल फिरोन दिलि बार जहन्नम में सड़नि था उन्हनि दौलत कमाई उन्हनि दुनिया गॾु ये दुनिया गॾु न कयूं पंहिंजे साईं खे गॾु दुपटो हिजाब थियो चाहे जो चयो करे वक़्त मुबारक तॾहिं सारिया हाल अल्लाह से कमान खैर बुलाऊं तो खुश आबाद सलामत रखे जब बाबा साईं की बात पहुंची छो न दुनिया में का ईमान जी सलामत सा मोहर जी रोशनी सा ई मरो मान कृष्ण को सुभान अल्लाह वाह मोहम्मद नूर सरकारो मोह करे नमर छड़ महबूब की माया करे नमर छड़ जना करे नमर छड़ गफलत की मौत लाते बाबा तन वक्त घड़ी तो चाहता है साईं
अल्लाह से करे चल कसम कारो मोहब्बत अरे को परवाह रब्बा उनकी केड़ी परवाह पीर दी फकीर दी केड़ी परवाह हो मालिक लेकिन तू साईं ने सिद्धवा मालिक की रहमत लेकिन सिद्धो ना है हो गोय होदा जबी वजह बड़ी मारी कबर में हल दे उते को काली भजन दे तो भड़ी पुलिस वटे था बनो तो भड़ी बड़े वटे था बनो जे मरी कबर में हल दे उते के आई अरे अल्लाह वो बात पूछ इस्लाम मस्जिद दीन मस्जिद शरीयत मस्जिद है हक हुकूक अल्लाह अल्लाह के रसूल जा लेकिन असा मुसलमान कबूल क्या है मालिक ते ईमान आ तो इतनी नामी दावे का के रखते तू ते अम्मा ही नालो रखो बस तू मुसलमानी वाला कम ही न करे तो रियाज वठदा तो मुशवा वठदा तो हराम खाइदा तो छोरन सां बद बेटू कदा तो रनन सां बद बेटू कदा मां मुसलमान है ये मुसलमानी कान लगाई या अय्युहल्लज़ीना आमनू लदखुलू फिस्सिल्मि काफ़ा वला तत्तबिउ खुतवात शैतान ओ मुझा ईमान वारो बांधो मदीने वाले साईं का मुरीदो इस्लाम में महबूब की महबत में मालिक की खिदमत में पूरा पूरा अंदर दाखिल करो ये दाखिल में अंदर मुझे यो शैतान जो मुसलमान बन गया या न रखो रुसवा न रखो या जनते तथा न लाओ तथा भी पूरी न थी दो एक एक से थी तो क्या मत जाने बादल खाएंगे क्या मत जाने उनकी इज्जत टक्के की इज्जत उन्हें दिया जब हिते गया चलिया जब हिते गुनाह चलिया जब हिते अल्लाह जो खौफ धारे लेकिन हिते रोईंदे वक्त गुजारे क़यामत दी उथदा तो मलाइकत दी कतारूं जब को सदर थे के मदीन को रखे निबलम हदोई तो सलाम अलैकुम तिबतुम फदखुलूहा सुभान अल्लाह आवाज़ अल्लाह इनके सलाम थींदा हिकिड़े मोमिन मुसलमान गरीब के पार खे के वडेरो की न सुञाणंदो घरवारा वारे वारा न सुञाणंदा हा जब क़यामत दी उथदो त वॾे शान वारो उथदो सुभान अल्लाह